अज्ज ते छुट्टी ऐ, संडे ऐ। केह्? तुसें संडे बिच एक्स्ट्रा क्लास होनी ऐ। केह् ही? Extra class. लगाठ। ते बगाने घर आए दे, इन्ना गै फायदा लैचै। वैसे बी इन्नियां चिड़ियां खा दियां न, ते इक चिड़ा खाई लै ते कोई फर्क पौंदा? हेलो महाराज, केह् हाल चाल ऐ? जै माता दी। ते अज्ज अस करा ने आं इक गाने दा शूट, चस्का चाह् दा पार्ट 2। ते चस्का चाह् दा जेह्ड़ा पैह्ला गाना हा, उसी तुसें मता सारा प्यार दित्ता। ते अज्ज साढ़ा ओह्दा दूआ पार्ट जेह्ड़ा ओह् शूट होआ करदा ऐ। ते आओ, किश झलकियां तुसेंगी दस्सने आं, लाइव शूट किस तरह दा होंदा ऐ। इत्थै तुस दिक्खी सकदे ओ, झाड़ू पोचा जेह्ड़ा मूंहा पर चला दा। गड्डियां जेह्ड़ियां परानियां गड्डियां लिशकियै गैराज च त्यार होइयै नमियां गड्डियां बना दियां न। ते इद्धर बी तुस दिक्खी सकदे ओ, इक कुड़ी जेह्ड़ी कि कैमरा फड़े दा, कन्नै नै कापी फड़ी। केह् गल्ल, अज्ज छुट्टी ऐ निं स्कूलै च? हैं? अज्ज ते छुट्टी ऐ, अज्ज संडे ऐ। केह्? तुसें संडे बिच एक्स्ट्रा क्लास होनी ऐ। केह् ही? Extra class. एह् साढ़े डायरेक्टर साहब केके भाई, एह् उं'दी असिस्टेंट प्रेरणा, एह् बी I कोई। केह् नांऽ ऐ? दिनेश मीर। दिनेश मीर, कुत्थै न घर? बस स्टैंड। एह् बी बस स्टैंड खड़ोते दा होंदा शामीं, ठीक ऐ। ते एह् साढ़ियां मेन लीड करा दी ने मेरे कन्नै संध्या जी होर। संध्या जी, कैसा लग्गा साढ़े कन्नै कम्म करियै, खास करियै मम्मी हुंदे कन्नै पैह्ली बारी कम्म करियै? मम्मी कन्नै ते मिगी स्हेई होआ दा कि अस बिछड़ी दी मेरी मां ऐ। बिछड़ी दी मां ऐ। बिछड़ी दी मां ऐ मेरी। हां। ते मम्मी कनेहा लग्गा दा? बड़ा शैल लग्गा। नजारा आया पूरा? केह्? फुल नजारा। फुल नजारा। एह् सैटअप इत्थै लग्गे दा ऐ और साढ़े डायरेक्टर साहब पूरी मेह्नत कन्नै कम्म करदे न। तुस दिक्खो, पता निं झंडा चाढ़े दे न, केह् करा, झंडा चाढ़े दे ओ? एह् कुत्थै जा दी ऐ रस्सी एह्? अच्छा, करना पौंदा ऐ, सारा किश कम्म करना पौंदा, ठीक ऐ। हल्ले अग्गें अग्गें दिक्खो, ब्याह् दे बाद तुसें केह् केह्, अच्छा, ब्याह् होई गेदा, ब्याह् होई गेदा ऐ, बंदे दी उमर आए होनी ऐ भाई, ब्याह् होई गेदा ऐ, आपे कबूल करियै। जे एल्लै कदें आखी ओड़दा कुआरा ऐ, एह् शामीं इसी बिपता बनी जानी, बननी नेईं। ते में तुसें बी सलाह् दिन्ना भाई, ब्याह् श्याह् जेह्ड़ा ना, इ'यां लोक डरांदे रौंह्दे न भाई, ब्याह् दे बाद लाड़ियां भांडे मजांदियां, एह् वो। इत्थै दिक्खो भ्राऽ, 5 मिंट दा कम्म ऐ, भांडे मांजियै बेह्ले, फिर जो मर्जी करो। एह् दिक्खो, मम्मी पा दी ऐ अपनी कुड़ी दे दुंबड़ै प्लेस। केह् पा दी ऐ? दुंबड़ै। ये चीज होती है ना, ऐसे करो, फिंगर प्रिंट। ते इस तरह दी कुछ शूटिंग होंदी ऐ जेह्ड़ी तुस दिक्खा करदे ओ। दिक्खो, नकली चंड बनका देना गल्लें पर, ते खाम खा मुड़ा बदनाम होई जंदा ऐ। भाई दिक्खो, मुड़े ने इन्ना मारे दा, गल्लां लाल करी ओड़ी दियां। मगर एह् सब धोखा ऐ। ब्याह् शादी धोखा निं ऐ भाई, मेकअप शेकअप छड़ा धोखा ऐ। ये बता रहे हैं, फ्लैशबैक में वो चीज चल रही है। सेकंड वाली चीज आई है, उसमें तो फ्लैशबैक चलेगा, ठीक है? Music, action. बस, बस, बस। कट, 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 कट। Action. Shoot आह्ले अपना कम्म काज करा दे ते अस कैह्ली पिच्छें रौह्चै, अस बी कोई कम्म काज करी लैन्ने आं। ते ओए, इक मिंट, एह् केह् ऐ? लगाठ। ते बगाने घर आए दे, इन्ना गै फायदा लैचै। वैसे बी इन्नियां चिड़ियां खा दियां न, ते इक चिड़ा खाई लै ते कोई फर्क पौंदा? ते हून अस करन लगे आं लंच, ते संध्या होरें बनाई ओड़े दा। केह् बनाया संध्या जी? असें बनाए दे एह् अज्ज दिक्खो, राजमा। हां, राजमा बनी गेदे न। बिना प्याज दे बनाए दे न, और? नराते न। और? कन्नै बनाए दा चौलें दा पतीला। चौलें दा पतीला बनाए दा, चौल बनाए दे, चौलें दा पतीला। कन्नै रायता, रायता ठीक ऐ? दही आह्ला। ते तुसें बी चखाने आं, थोड़ी देर बलगी जाओ ते हून टेबल पर खाना जेह्ड़ा ओह् लग्गने आह्ला। साढ़ी लंच ब्रेक होई गेदी और लंच ब्रेक अस केह् खाने आं? केह् भाई, केह् खा दे आं? राजमा चौल। कुत्थुआं आए? पीड़े दे? पीड़े दे स्पैशल मंगवाए न, ठीक ऐ ना? ते बिल्कुल जी, पीड़े दे स्पैशल मंगवाए न, एह् गल्ल बिल्कुल झूठ ऐ ते घर बनाए दे न। ते एह् गलासा च केह् पान लगे हो? डाल रहे हैं रायता। रायता? ओके, ये लड़की बड़ा रायता फैलाती है, ठीक ऐ। ते दिक्खो, मम्मी दे आखे में टिक्की बी खानी ऐ, दवाई खानी होंदी ते सवेले सवेले लग्गी। दानिश मीर, कैसे लग रहे हैं चावल? मस्त, मस्त। हैं? क्या बात है, घैंट ऐ। और रुट्टी कु'न्नै बनाई ऐ? एह् ज्योति होरें ते संध्या शर्मा होरें। पक्का? पक्का, पक्का। पीड़े दा ना मंगवाया? नहीं, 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 नहीं। आपने रोटी नहीं डालनी अपने लिए? डालनी है पहले। हाँ? पहले मैं रायता डालनी। एह् कुड़ी बड़े कम्मा काज आह्ली, घर घ्रिस्ती आह्ली कुड़ी ऐ। मम्मी आहो, कुट्टी कुट्टी आई है। ये ते मम्मी दी आई है ते मैं तो एह् मूंह पर बज्जनी ऐ, बड़ी तेजी ऐ। इक बारी होर। तेज बड़ी, तेज बड़ी ऐ। नहीं, इद्धरू स्हेई होआ। यार, अज्ज स्हेई नहीं होआ। हून बड़े घैंट भखे गेआ। थोड़ा स्पेस दे। अज्ज दिक्खेआ तुसें में किन्ना गोरा लग्गा दा? दिक्खेआ? एह् दिक्खो, फाउंडेशन लाई दी यार। Why should girls have all the fun? ते इत्थै बी दिक्खो, संध्या होर बी पूरे लिश्क मिश्क करा दे न, इ'नें बी फाउंडेशन लाई दी ऐ। ते कदें तुस सानूं रियल लाइफ च दिक्खो ते मूंह इ'यां लगदे न, मेरे निं, इं'दा इ'यां लगदा जि'यां मूंहा लुक्क डुल्ली दी होंदी ऐ। तुसें तुपदे तुपदे मिगी न्हेरा पेई गेआ। हां जी, रेडी फिर? बिल्कुल जी, बिल्कुल। थुआढ़ा इंतजार करा दे अस। कुत्थै गे न कुलदीप होर? अब देखो, अब इस साइड से देखो, अब इस साइड से देखो। हमने सब देख लिया तेरा। नहीं, अब तेरे जेह्ड़े चार चार, मेरा टाइम दित्ता एह्दा। एक्शन। क्या खाना? कमेंसमेंट सरप्राइज, बस इन्ना। एक्शन। जे तुसें गी वीडियो पसंद आई होऐ ते लाइक करो, शेयर करो, कमेंट मार डालो, लाइक करो। एक्शन। जे तुसें गी वीडियो पसंद आई होऐ ते लाइक करो, शेयर करो, कमेंट करो और सरप्राइज करो। कट।